जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के फिर से एक हमर नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, अभी के टाइम हो गए 12:30 हो गए संगवारी हो, और आज के वीडियो ला मैं इही मेर ले स्टार्ट करत हूँ। तो संगवारी हो, मैं हा आज फिर से आ गे हूँ अपन बुआ मन के घर में, काबर कि जो मोर भतीजिन हवय ना, कल वाले वीडियो में दिखाए रहे हूँ, ओकर आज मुंह जुठारे के रसम रखे गे हे संगवारी हो छोटे से। तो हमन सब झन ह आए हन संगवारी हो, मोर अउ बहिनी आए हवय, यहाँ वाले जो बुआ के बेटी हे ना, वो आए हे, जीजा आए हवय, अउ एकरो घर के मन आए हवय, सब झन दाई मन ह, देरानी जेठानी मन सब कोई आ हवय संगवारी हो। तो मोर वीडियो में सब झन ला, आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। तो वीडियो में शुरू से लेकर लास्ट तक बने रहू, अउ ये रसम ला देखू संगवारी हो कैसे होथे। वैसे सबके घर में ऐसे होत होही संगवारी हो। तो चलो संगवारी हो, बने रहो मोर वीडियो में शुरू से लेकर लास्ट तक, मैं आप मन ला दिखावत हूँ। संगवारी हो, जे जगह में नोनी के मुंह जुठारही ना, वो जगह ला बहुत ही मस्त सजात हे। तो ओकर पूरा तैयारी होवत हे संगवारी हो, तो मैं आप मन ला दिखावत हूँ वहाँ के सजावट। मस्त सजात हे, अभी भाई मन ह, नोनी मन पूरा मिल के सबो कोई सजावत हे। तो चलो संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला। तो संगवारी हो, देखो मस्त सजावत हे दीदी ह। ए हरे मोर बुआ के बेटी संगवारी हो, अउ ये ह छोटे भाई हरे। अभी सजात हे, एती बलून मन मस्त फूले हुए हे, अउ एती बड़े भाई अउ जीजा बैठे हवय। देख सकते संगवारी, मस्त सजावत हे। सगा आए संगवारी हो हमर घर। मैं बताए रहे ना संगवारी हो, नोनी के मुंह जुठारे के रसम रखे गे हवय, ऐसे करके, त उही में आए हे सब कोई। सगा नो हरे, घरेच के हरे, मतलब, ओ घर साइड रहिथे। अउ ये नानचुक बाबू, नोनी के भाई हरे, चाची के। का? का? ले बुआ बोल। बुआ। एकदम सुकसुका गे हवय ना। बुआ, बुआ। काय बुआ? बुआ बोल। ये हरे नोनी। लाडो। एकर मुंह जुठाही संगवारी हो। सियानी हे जैसे। ए हा सगा मन ला देख के भोकवा गे हे ना बेटी, काली गिज गिज करत रहिस ना। आई? एती मन दाई कहाँ जाबे? बैठे हे। हैं? कहाँ जाबे? और जोरों शोरों से तैयारी चलत संगवारी हो। हाथ धरी हो, देखो, मन पूरा झूम मिल के नोनी के मुंह जुठारे के रसम के जगह ला सजाए में लगे हुए हवय। और देखो संगवारी हो, मन ला एती भी पूरा सज गे हवय संगवारी हो, दिखात हूँ आप मन ला। देखो, बहुत मस्त सजाए हवय दीदी ह। यही जात हे नोनी, ये दे, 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 दे। मस्त सजात हवे, ये सजाए बर बाकी हवय। संगवारी हो, देख सकथो, फाइनली ये जगह सजा चुके हवय संगवारी हो। पूरा बहुत ही अच्छा तरीका से सजे हे, ओकर बुआ मन सजा हवय, देख सकथो आप मन ह, बहुत ही मस्त लगत हवय। अब सिर्फ नोनी ला ये जगह में आए के बाकी हवय संगवारी हो। अब नोनी भी थोड़ा देर में तैयार हो जाथे। ओकर संगवारी हो, देख सकथो, नोनी भी तैयार हो गे हवय। ये देखो, देख सकथो, सगा सदर में बहुत ज्यादा रोवत संगवारी हो नोनी हा। लाडो, ए बेटी, नहीं देखो, देख तो मैं है। तैयार हो गे संगवारी हो, देख सकथो, फाइनली नोनी ह ओ जगह में बैठ गे हवय संगवारी हो। ये दे अब रसम ला देरी न करते हुए कुछ ही देर में स्टार्ट कर देथन संगवारी हो। तो चलो आओ, ओकर दादी ह गे हवय वहाँ दे समोसा ल खवावत संगवारी हो। एकर बाद नंबर लगे हे मोर बुआ के सास ह। ये देखो संगवारी हो। हाँ, एकदम खाते रहो, खाते। तो संगवारी हो, फाइनली मुंह जुठारे के कार्यक्रम ह संपन्न होइस हे। अब हमन ह खाना उना खाएंगे संगवारी हो, काबर कि बहुत दोपहर हो गए हवय। त सबो कोई बुआ मन खाना उना खाही। तो चलो अब खाना खाथन संगवारी हो। हमर मन के खाना पीना हो गे हवय। अब मैं हा नीचे में नेटवर्क नहीं मिलत रही संगवारी हो, तेकर वजह से छत में आ गे हव संगवारी हो। अउ मतलब 3-4 दिन बाद मस्त धूप करे रहिस आज, बहुत ही अच्छा लगिस संगवारी हो। फाइनली अभी मैं घर आ चुके हूँ संगवारी हो। अभी के टाइम हो गे हवय 10 बज के 10 मिनट हो गे हे संगवारी हो। तो आज के वीडियो ला यही मेर समाप्त करथन। अउ मैं हा खाना वाना खा पी के आए हव बुआ घर ले, अउ बाबा के लिए टिफिन लेके आए हव संगवारी हो। तो आज के हमर ये ब्लॉग वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक शेयर कर दूहू। हमर चैनल में नया होहू तो एक सब्सक्राइब जरूर कर दूहू संगवारी हो। आप मन के इसने मया दुलार रही तो हमन हा नया नया वीडियो लेके आएंगे। तो चलो संगवारी हो, फिर एक नया ब्लॉग में मिलथन। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।